आपल्याला संबोधित करत आहे जोरदार जोरदार टाळी त्यांचं अभिनंदन करूया पुढे म्हणजे कोणाच्या साहित्य आहे अमिताभ बच्चन त्याच्या मागे उभं राहिलो तर दिसणार नाही मी आवाज कशामध्ये बघ मुजाहिद संबोधित पे उपस्थित सभी लोगों को मेरा सलाम और नमस्ते जैसे कि आने वाली दो तारीख को अंबरनाथ नगर परिषद का चुनाव है हम अक्सर एक वोट करते थे और वो एक नगर सेवक नगर अध्यक्ष चुनते थे पर आज हमें तीन वोट करना है ये तीन वोट हमारे दो वोट नगर सेवकों के लिए और एक वोट नगर अध्यक्ष के लिए तो हमारे शिवसेना के अधिकृत उम्मीदवार मनीषा ताई वाड़ेकर मैडम ये नगर अध्यक्ष की उम्मीदवार है आने वाली दो तारीख को आपको और हमें सभी को मिलकर शिवसेना के चिन्ह के धनुष्य बान के चिन्ह के सामने वाला बटन दबाकर ज्यादा से ज्यादा शिवसेना के नगर सेवक अंबरनाथ नगर परिषद में भेजने हैं और एकनाथ जी शिंदे साहब की और श्रीकांत जी शिंदे साहब की ताकत और मजबूत को बढ़ाना है मैं आप सबसे अपील करता हूँ अब आपके और हमारे दिमाग में एक ख्याल आएगा कि बाबा ये वोट शिवसेना को ही क्यों? इतनी सारी और भी पार्टियां हैं, वो पार्टियों को वोट क्यों नहीं विकास की पार्टी शिवसेना है प्रगति की पार्टी शिवसेना है और प्रभावी प्रभावी नेतृत्व के साथ साथ मनीषाताई वाड़ेकर के रूप में एक अनुभवी उम्मीदवार हमारे मुख्य नेतृत्व ने दिया है तो इसीलिए मैं आप सबसे अपील करता हूं कि आने वाली दो तारीख को आठ नंबर के सामने वाला बटन दबाकर और जहां जहां आपको शिवसेना के धनुष्य बन के चिन्ह के सामने वाला अगर बटन दिखेगा वहां दबाकर आप पूर्ण बहुमत से जिताएं और भारी मतों से भेजे एक बार मैं आपसे अपील करता हूं आप श्रीकांत जी शिंदे साहब के सामने हाथ उठाकर गुआ लगाइए कि आप करेंगे या नहीं करेंगे आप जिताएंगे या नहीं जिताएंगे यह सीट अंबरनाथ नगर परिषद की सीट हमें तोहफे में माननीय उप मुख्यमंत्री एक जी शिंदे साहब को देनी है देंगे या नहीं देंगे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर आपल्याला संबोधित करत आहेत कल्याण लोकसभेचे लोकप्रिय कार्यकुशल खासदार डॉक्टर शिकांजी एकनाथ शिंदे साहेब सभी बहुत बहुत नमस्कार सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे लोक इकडे उपस्थित झालात आज आपण प्रभाग क्रमांक दोन आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तीन प्रभाग क्रमांक दोन मधील आपल्या उमेदवार आहेत करुणाताई रसाळ आणि त्याचबरोबर रोहन रसाळ या दोन्ही उमेदवार आपले प्रभाग क्रमांक दोनचे आहेत आणि प्रभाग क्रमांक तीन यश जाधव जो आहे हा आपला प्रभाग क्रमांक तीन मधला उमेदवार आहे प्रभाग क्रमांक दोन मध्ये उद्या इकडे प्रभाग क्रमांक ओ रसाळ साहेब प्रभाग क्रमांक दोन आपले आपल्या अध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत ज्या होत्या त्या, त्या मनीषाताई वाळेकर यांचं चिन्ह आहे धनुष्यवान आणि त्यांचा नंबर आहे आठ ही पहिली मशीन असणार आहे नंतर त्या पहिल्या मशीनच्या बाजूला ही दुसरी मशीन असणार आहे या दुसऱ्या मशीनवरती ज्या आपल्या उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक दोन अ च्या त्या आहेत करुणाताई पाट रसाळ त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि तिसऱ्या नंबरवरती आहे त्यांचा धनुष्यबाना समोरील बटन दाबून आपल्या त्यांना विजय करायचा आहे आणि परत प्रभाग क्रमांक दोन ब त्याच्या आहेत रोहन रसाळ त्यांचा पण नंबर आहे तीन आणि धनुष्यबाणा समोरील बटन दाबून या तिघांना देखील मोठ्या मताधिक्याने आपल्याला करून द्यायचंय आणि त्याचबरोबर यश जो प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये आहे त्याचा पण नंबर आहे तीन सगळे तीन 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 आहे हा तर आपल्याला कन्फ्युजन नाही कुठलंच आज मराठी चालेल ना सगळ्यांना मराठी कळत चालेल ना सगळ्यांना त्या हिंदी मध्ये पण बोलू हिंदी में भी बोलता मराठी मध्ये पण बोलतो उर्दू मला जात नाही आज आपण इथे अंबरनाथ नगर परिषदेची जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी इकडे उपस्थित आहोत मी आपल्या सगळ्यांच्या समोर या तिघांचाही प्रचार करण्यासाठी आलो आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमाने गेल्या सात आठ वर्षामध्ये अंबरनाथ नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जी कामं झाली ती मला वाटत नाही की कुठे आजूबाजूच्या नगर परिषदेमध्ये झाली असतील अंबरनाथ नगर परिषद या नगर परिषदेमधील सर्वच्या सर्व रस्ते, है है। दे रस्ते जे आहे हे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत नगर परिषदेमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की एक अशी नगरपालिका असेल ही नगर परिषद असेल की ज्या ज्या शंभर टक्के रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले नाहीतर दरवर्षी जे आहे हे रस्ते खोदा आणि डांबरचे करा पाऊस आला की रस्ते वाहून जायचे परत त्यात दुसऱ्या वर्षी जे आहे ते रस्ते करा अशी परिस्थिती व्हायची अपन सगे रस्ते जो है सीमेंट कॉन्क्रीट से के ले। हम लोगों ने सभी रास्ते जो है सीमेंट कॉन्क्रीट के बना दिए अभी इसके आगे रास्तों पे जो होने वाला खर्चा है जो आपके ही पैसों से होता है वो रास्तों पे होने वाला हर साल का खर्चा पूरी तरीके से बंद हो जाएगा और वो खर्चा जो रास्तों पे हो रहा था वो अच्छे स्कूल के लिए हमारा अभी आज इस अमरनाथ में खुद का मेडिकल कॉलेज है उस मेडिकल कॉलेज को आज पूरा एक साल हो गया वहां पर अभी 200 बच्चे हमारे अमरनाथ के शिक्षा ले रहे पहले अमरनाथ के बच्चों को अगर मेडिकल कॉलेज में थी तो हमें बंबई या मार्क्स कम होते थे तो और दूर दराज जाना पड़ता था लेकिन आज अंबरनाथ में भी हमारे डॉक्टर जो है बच्चे डॉक्टर बन संगे इसलिए हमारे डॉक्टर बालाजी किनिक इन्होंने के राज्य शासन के से मेडिकल कॉलेज लाने का काम भी अंबरनाथ ने सोचा नहीं था कभी कोणी विचार केला नव्हता की अंबरनाथ मध्ये मेडिकल कॉलेज होईलनाथ मध्ये शाळा ज्या शाळा देखील चांगल्या आम्ही डिजिटल शाळा ज्या आहेत करण्याचा प्रयत्न आम्ही केला आत्ताच काही दिवसापूर्वी एका स्मार्ट शाळेचं उद्घाटन केलं तर त्या शाळेमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला वाटेल ही गव्हर्नमेंटची शाळा आहे नगर परिषदेची शाळा आहे का प्रायव्हेट शाळा आहे अशा शाळा आपण निर्माण करतोय त्याचबरोबर आपण या अंबरनाथ वेस्ट मध्ये याच कोचगाव मध्ये एक अग्निशमन केंद्र देखील आपण बनवलं त्याचबरोबर बाजूलाच आहे त्याच बरोबर, बरोबर आपण या अंबरनाथ मध्ये त्याच्याच बाजूला जे आहे या हॉस्पिटलचं रिझर्वेशन देखील आहे त्या ठिकाणी चांगलं येणाऱ्या काळामध्ये हॉस्पिटल आपल्याला उभं करायचं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उल्हासनगर मध्ये एक नो कॅश काउंटर हॉस्पिटल आहे दोनशे बेड च उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन च उल्हासनगर का खुद का दो बेड का अस्पताल है नो कॅश काउंटर उधर हम जैसे लोगों के लिए एक भी रुपया लगता नहीं है सिर्फ रेशन कार्ड लेके जाना है वहां पर जो भी छोटे से छोटा ट्रीटमेंट बीमारी हो या बड़े से बड़ी बीमारी हो वहां पर पूरी तरीके से फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट देने का काम उल्लासनगर म्यूनिस्पल से होता है वैसे ही हॉस्पिटल जो है इस कोस अमरनाथ में बनाएंगे जहां पर एक भी रुपया आपको नहीं लगेगा अभी आप बोलते हो अरे ये तो अभी अस्पताल के बारे में बात कर रहा है लेकिन इसके पहले मैंने मेडिकल कॉलेज के बारे में बात किया मेडिकल कॉलेज हमने बनाया फिर आपको बताने का काम किया अभी आपको मैं आज बता रहा हूँ कि इस अंबरनाथ में अच्छा एक अस्पताल की निर्मित करने का काम हम लोग कर रहे कोशिश कर रहे हैं आज मैं यहाँ पर इलेक्शन है नगर परिषद का इनके चुनाव के लिए आया हूँ लेकिन आने वाले समय में मेरा भी चुनाव आने वाला है आपने मुझे तीन बार चुनकर दिया इस अंबरनाथ में इसलिए अंबरनाथ में हजारों करोड़ का निधि लेकर हम लोग यहाँ पर आए हमारे उप मुख्यमंत्री एक नाथ जी शिंदे साहब के नेतृत्व में हम सब लोग काम कर रहे हैं तो आज आपको मैं बता के यहाँ पर जाऊंगा कि हम लोग ये करेंगे फलाना करेंगे ढिकाना करेंगे इतनी बड़े इतना बड़ा अस्पताल बनाएंगे लेकिन मुझे फिर से आपके पास आना है ना तीन साल के बाद तभी आप मुझे पूछोगे अरे डॉक्टर साहब आपने तो बोला था अस्पताल बनाएंगे क्या हो गया अस्पताल का तो आज आपको मैं यहां पर यही बताने आया हूं कि आने वाले समय में इस अंबरनाथ में एक नो कैश काउंटर अस्पताल बनाने जा रहे हैं हम लोग फिर उसी के साथ में इस अंबरनाथ में पानी की समस्या जो है आज यहाँ कोच गांव में भी पानी की जो टाकी है उसका काम अभी चल रहा है जल्द ही जल्द आपको इस अंबरनाथ में जहां जहां पानी की दिक्कत है वहां पर दो करोड़ खर्चा करके इस पूरे अंबरनाथ में हम लोग पानी पहुंचाने का काम यहाँ पर कर रहे हैं दो करोड़ आने वाले नहीं है दो करोड़ हमारे उप मुख्यमंत्री एक जी शिंदे साहब ने हमें ऑलरेडी दिए हैं तो आने वाले समय में ये पूरा नेटवर्क जब बन जाएगा तब आपको सभी को पानी की व्यवस्था अच्छे से मिलेगी आपको पानी की दिक्कत कभी भी नहीं आएगी जब ये टाकी का काम पूरा हो जाएगा ओर टैंक का फिर बाद में जो पानी की पाइपलाइन है वो सभी का काम होने के बाद आपको पानी की दिक्कत बिल्कुल नहीं आएगी फिर उसी के साथ में इस अंबरनाथ में वेस्ट में जाओगे तो शूटिंग रेंज हमारे बच्चों के लिए नगर पालिका के बच्चे वहां पर शूटिंग रेंज का शिक्षण ले रहे आने वाले समय में इसी शूटिंग रेंज में हमारे बच्चन बच्चे जो है प्रशिक्षण लेंगे और एक दिन भारत का नाम रोशन करने का काम भी इसी शूटिंग रेंज में से होगा उसी शूटिंग रेंज के बाजू में उसी शूटिंग रेंज के बाजू में इंडोर और आउटडोर स्पोर्ट स्टेडियम कभी हमने सोचा नहीं था कि हमारे अंबरनाथ में इतनी सारी काम ही हो सकते नगर परिषद की नगर परिषद का जब चुनाव आता है तब हम

एक अच्छा इंडोर और आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम का काम जो अभी जारी चल रहा है छह महीने में वो काम पूरा हो जाएगा जैसे शूटिंग रेंज में आज प्रशिक्षण हमारे बच्चे ले रहे हैं वैसे ही उसी इंडोर और आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम में हमारे बच्चों के लिए अलग अलग स्पोर्ट्स क्रिकेट हो फुटबॉल हो बैडमिंटन हो लॉन टेनिस हो जो भी स्पोर्ट्स हो वो सभी स्पोर्ट्स वहां पर खेले जाएंगे और हमारे बच्चों के लिए वहां पर व्यवस्था बनेगी नगर परिषद के माध्यम से और क्या क्या अपेक्षा होती है हमेशा म्यूनसिपल कॉरपोरेशन का इलेक्शन होता है तो लोग गटर मीटर वाटर उसके आगे जाते नहीं है लेकिन हमारी नगर परिषद आगे पहुंच गई है अंबरनाथ नगर परिषद की अगर इमारत आप देखोगे बिल्डिंग देखोगे पहले बिल्डिंग कैसे थी आप जाते रहोगे वहां पर तो कभी वो बिल्डिंग गिर जाए ऐसे पता नहीं चलता था लेकिन आज एक म्यूनिसिपल कॉर्पोरेशन की बिल्डिंग भी इतनी अच्छी नहीं होगी उतना अच्छा अंबरनाथ नगर परिषद की बिल्डिंग वहां पर बनकर तैयार है वहां पर अंबरनाथ के बड़े बड़े फैसले लिए जाते हैं कल उसी इमारत में ये तीनों लोग बैठकर आपके लिए अच्छा फैसला लेने का काम भी करेंगे तो आप सभी को मैं इतना ही कहने आया हूं कि लोग यहां पर जो गए कई सालों से यहां पर आप चुनकर दे रहे हो उनसे आप हिसाब मांगना चाहिए उनसे आप पूछना चाहिए कि आपने क्या कहा क्या किया एक सड़क जो आई वो अमरनाथ नगर परिषद में शिवसेना ने माननीय उप मुख्यमंत्री एक नाथ जी शिंदे साहब ने जब फंड दिया उनके नगर विकास विभाग के माध्यम से तभी ये सारे सड़कें जो है सीमेंट कंक्रीट की हुए ये जो पानी की टाकी यहाँ पर बन रही है वो भी जो फंड आया वो भी नगर विकास विभाग के माध्यम से शिंदे साहेबान माध्यमा ने जो है हा फंड आला आपन के माला एवडा संगा की आपण हे चांगले उमेदवार आहेत करुणा पाटील ताई जे आहेत गेले अनेक वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत कृष्णा रसाळजी इकडे आपण सगळे ओळखता त्यांना एक चांगला हाडाचा कार्यकर्ता जे आहे कृष्णा रसाळच्या आप माध्यमाने आपल्याला आहे आणि आता नवीन जनरेशनचे दोन लोक आहे मुझे भी तो लगेगा अकेला आदमी कितना काम करते रेगा मेरे साथ भी तो काम करने के लिए दौडने के लिए लोग अच्छे चाहिए यंग जनरेशन के तो यश आहे यहां पर और रोहन है ये दोनों को तीनों को आपको जिताना है और मैंने जो जो आपसे यहां पर वायदे किए वो पूरा करने का काम वो जिम्मेदारी मेरी रहेगी आपने देखो विधानसभा में अच्छे से मतदान किया इसलिए पूर्ण बहुमत के साथ महायुति की सत्ता आई लोकसभा में कुछ लोगों ने गुमराह करने की कोशिश की संविधान खतरे में संविधान खतरे में इसलिए थोड़ा प्रॉब्लम वगैरह हुआ लेकिन लेकिन प्रॉब्लम मुझे हुआ जो काम कर रहा है लेकिन लोकसभा में जिस तरीके से लोगों ने दिशा भूल करने की काम किया वैसे काम वैसे दिशा भूल करने का काम आज भी करेंगे शिवसेना शिवसेना जो पक्ष है हा कधी जाती जाती मध्ये भेद करत नाही कधी धर्मामध्ये भेद करत नाही हा जो काम करतो त्याच्या मागे उभाराण्याचं काम आणि त्याला ताकत देण्याचं काम शिवसेना पक्ष नेहमी करत आलेला आहे तर आपल्या सगळ्यांना मला एवढं सांगायचं आहे की लोकं येतील वेगवेगळे वेग आश्वासनं देतील पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अंबरनाथ ची परिस्थिती कोणा बदललेली आहे अंबरनाथ मध्ये कोणामुळे झालेले आहेत अंबरनाथमध्ये एवढ्या सगळ्या व्यवस्था कोणामुळे झालेल्या आहेत अंबरनाथ मध्ये होम प्लॅटफॉर्म कोणामुळे झालेला आहे अंबरनाथ मध्ये जे शिवमंदिरचं चा काम चालू आहे ते कोणामुळे झालेलं आहे अंबरनाथमध्ये वेगवेगळी कामं तिसरी आणि चौथी लाईन देखील आता होते आणि भविष्यामध्ये देखील अंबरनाथ मध्ये जी जी कामं होतील ती शिवसेनेच्या माध्यमाने होतील म्हणून आपल्या सगळ्यांना मला विनंती आहे की या आपण आपला विचार बदला आणि आमच्या तिन्ही जे आहेत शिवसेनेचे उमेदवार यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या एवढीच विनंती जी आहे ती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं त्याचबरोबर इथे मिरचीवाडी इथे स्मशानभूमीची मगाशी रसाळसाहेब बोलत होते तर शंभर टक्के आता एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या तर याही गोष्टी ज्या आहेत त्या आपण करू त्याचबरोबर फॉरेस्टच्या लँडचा प्रश्न आहे इथे फॉरेस्ट च्या प्रश्न देखील फॉलोअप करून हे जेव्हा नगरसेवक होतील तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी देखील आपण करू आणि त्याचबरोबर मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की लोकांना आपलं हक्काचं घर इथे जिथे जिथे झोपडपट्टी आहे तिथे तिथे लोकांना स्वतःचा अधिकृत घर ज्या प्रकारे आम्ही ठाण्यामध्ये क्लस्टर योजना राबवली तशाच प्रकारची क्लस्टर योजना जी आहे या अंबरनाथमध्ये पण आम्ही राबू आणि आपल्या सगळ्यांना जे जे अनधिकृत घरामध्ये राहतात त्यांना पूर्णपणे अधिकृत घरामध्ये आणि ज्या मोठ्या जेवढ्या घरामध्ये राहतात त्याच्यापेक्षा मोठं घर जे आहे या येणाऱ्या काळामध्ये जेव्हा क्लस्टर योजना रागू लागू होईल तेव्हा या अंबरनाथमध्ये देखील होईल येणाऱ्या काळामध्ये अजून काही कामं जी आहे ते असतील नक्कीच आपण या ठिकाणी करू पुन्हा एकदा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद दोन तारखेला आपलं वोट ता कितना आप ताकत है लाडकी बहिण योजनेचे लाभार्थी कोण कोण आहे सांगा हात वरती करा हात वरती सगळेच आहेत लाडली बहन हे योजना शिंदे साहेब आए तभी उन्होंने धर्म धर्म के बीच जाती -जाती में मे लाडली बहनों को जो है योजना देने का काम उनको मजबूत करने का काम किया आज वही लाडली बहनों का फिर से फिर से उनकी ताकत जो है दुगना नहीं तिगना है तीन वोट दोगे ना एक नगर अध्यक्ष के उम्मीदवार के लिए और दो हमारे प्रभाग के उम्मीदवारों के लिए तीन वोट देगा तो तीन वोट जो है ये तीनों वोट शिवसेना धनुष्य बन के लिए आपको देना है इतना ही कहने के लिए यहाँ पर आया हूं फिर से एक बार आप सभी का बहुत बहुत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेना